बोलो नखत सिद्ध बना, बोलो खींवल मात की, बोलो विश्वकर्मा भगवान की। सावन सुरंगा धोरिया, और आछो गराण रो देस। निरंजन बाबो आविया। सिर पर ले नावे। तारां ज बीच में चंदिलो, और धारा बीच में धो। नाम लेवे नखते सिरो। सिद्ध पूर्ण करे लोका। चारणियाळे चोवा होया। चारणियाळे चोवा होया। और भाखा कीरत भारी। परड़ा नाग कोई राटालिए। रिछा करो अवतारी। नखत सिद्ध बना रा और भभूता सिद्ध दादे रा। ये कलयुग रे मांयने बहुत परचा है, कोई पार नहीं है, अंत न पार है। नापासर रो बाणियो और देखो कोलायत रे मांयने रेवे और देखो बीने केड़ो भभूता सिद्ध दादे और नखत सिद्ध बना परचो देवे। और देखो भाई भीख जी लूणाला सैन भगत लिखे। और गांव नापासर धाम कपिल मुनि रो। अरे झाड़ा रे मांयने अरे गांव नापासर धाम कपिल मुनि रे। सिद्ध बना रा भाई पाव परखे, मत भूतों बांधे। आगे धणी रा भाई पाव परखे, मत भूतों बांधे। तबादला, ऑर्गन प्लेयर पे भाई सुखदेव जी बादलिया, बीकानेर, बीकानेर। और ये ढोलक की आवाज अपने पास में पहुंच रही है, वो कैलाश जी राणा, नोखा, नोखा। और पैड बजावे भाई गोपाल जी राणा, देशनोक। और अपने पास में ये माइक की आवाज पहुंच रही है, वो गुरु कृपा साउंड, सिंध गुरु, सिंध गुरु। और रिकॉर्डिंग ताराचंद जी सोनी, सिंध गुरु, सिंध गुरु। वाह भाई ताराचंद जी, पहला तो सीताराम जी पंचारिया साहब चारों तरफ आवाज पहुंचा दी, और वे तो आज संसार में नहीं है। बाकी ताराचंद जी पूरे भारत में ई बना रा भजन पहुंचा दिया। वाह भाई ताराचंद जी सोनी, बोलो नकटा सिद्ध बना की।